एमती अबुझा चलो आमको बुझेवा परिवर्तन अबुझा होती मु तो मामू कहूची लक्षे थर चिंता करी कहूची अरे दीदीटा पुओ जन्म करी मो भौणी कोन ए आशा करितला वंश बुड़ी जाऊ ता कूଳରେ पानी देवा पाई केही न रहतु अरे एते बड़ घर एते सब धन संपत्ति उजुड़ी जाऊ मनुष्यर इच्छा निमित्त मात्र आम समस्ते ता हाथ जड़े जड़े कंडे से भगवान आमको जमी नचेबे आम सेमती नाचे को बाध्य कौन बाध्य भाई अरे भगवान कौन कहते तो बाही को बा नही बाड़ू होई रहिबाकू अरे भगवान कौन कहते तो स्त्री को चाकरणी हाथ में तेल कड़ी पड़ीदेला से डाकी देला ये कुदुरु कुणी भलिया सीढ़ी ऊपर दौड़ाकू भगवान कथा मते कहला बामू क्या हबार कथा तो हो सारे से पछ कथा धरिक लाभ कौन पछ कथा नुह मु आगत कथा कहूची आगत भविष्यत कथा कहूची सुन तम मानक पाई मु जदि किछि करिताय ताले मो कथा मानि तू अन्नत विवाह कर कहीं असंभव है तू कौन बुढ़ा हो ना तो झील मिलवानी अरे तू गोटा इंजीनियर मासक 2 लाख टका रोजगार करुचु आजिकल झील पिला गुड़ाक टंका लोभर माकड़ मान को बाहा पछौना तू खाली हंक मारिकी देख मु तो स्वयंवर करदेवी तू हाँ मारिकी न मार तोर किंतु एथर बाहागर हबाटा फाइनाल बाबू ठीक हो गीता तमें एक कथा कहूछ तमें चाहूछ मु द्वितीय मैरेज करे मु आउ का सहित संसार करे ता नले वर्षटा बुड़ी जीव तमें द्वितीय मैरेज न कले ए घर को उत्तराधिकारी आसबनी आ उत्तराधिकारी न आसिले बापाकर ना संपत्ति बाड़ी सबुदिन माटी मिसी पार गीता मुझे द्वितीय मैरेज करी से घर गोटे उत्तराधिकारी दे पार से ग्यारंटी तुम दे पार हाथ शुण समस्ते शुण गोटे अनिश्चित भविष्य पाई मो सुंदर वर्तमान सहित मु बेईमानी करी परिबिनी पुराण स्वप्न हाथ में धरी रजनीगंधा को मु तले पकई पारिबिनी हाथ धरी साथी हाँपाई मुझे कथा देइछि अरे गोटे जन्म पूर्ण न होनु मुझे हाथ छाड़देवी केमिति शुण गीता मोर मु गीतार हमर संपर्क जुग जुगर ए संपर्क को कई अलग करि परिबेनी कई नुहे ठीक अछि अरे गोटे तो कथा मानलानी कि बा हलानी आ तू बालु जे एक गच हले फल नास्ती इने काली राति रे मो भौणी स्वप्न रे आसिला कांदिला मुंडा बाड़े कांदिला सही कथा कहबा भाई मु एठी आस्तिली हौ एला मु आज फेरी जाउछि काली जदि मो भौणी मो स्वप्न रे आसे मु ताको सफा सफा करी कहि देबी तू जो दीटा घोड़ा मुआ पुआ जन्म करतलु सेति लागि तो वंश रे पानी देबा पाई केही रहिलो मामू चुप मधुर भक्तिया मत जुआर देखौछि जुआर ए जो माने मो भौणी आखिरे लुह देइछ से माने मोर केही नुह किछि नुह जानिछि सब सुनिछि मामू तमे कहीं भाबुछ जे आम घरे पिलाटिया हबनी कुआ कुआ शब्द सुबीबनी सुबीबा कुआ कुआ सुबीबा अरे किमिति सुबीबा बे हांडी चा फोटा सेतिरे चा पानी गरम हबो केमिति आ चाउल फुटी भात हबो केमिति मामू निश्चय सुबीब से व्यवस्था मु करी के आसी व्यवस्था कर सचो ए ता माने झियो ठीक कर सचो के बाबू तू बाबू ना सूर्य बाबू मामू अनाथ आश्रम रु पिलाटी आनिबी हाँ राइट भाई जा कहछन ठीक कहछन ना छेना गुड़ूटा कहछन ये बड़ पुरुष माने कोन मिछेले कहछन दूध गुड़ नहीं निम मूल देले निम की मधुर होइबा जेते प्रकार बुझाई कहले पर की आपणा होइबो मामू आजिकल समस्ते सेया करछंती हमर पिलाटिया दरकार अनाथ आश्रम पिलाटिया आनी ताको पाली पोसी मनीष कले हमर मंगल हबो गीता ना कोन कहछ गीता तमे ठीक कहछ कहते कि आम गोटे अनाथ आश्रम पिलाटी आनिबा ताको आम घरे रखिबा
ପାଠ ପଢ଼େଇବା ମଣିଷ କରିବା ଆଉ ଗୋଟିଏରେ ଗୋଟିଏ କରିବା। ଗୋଟିଏରେ ଗୋଟିଏ କରିବ। ଆରେ ନିଜ ଗୋଟା ଜନ୍ମ କରି ତାକୁ ଗୋଟିଏରେ ଗୋଟିଏ କରୁନ। କୋଉଠୁ ଗୋଟେ ଛୁଆକୁ ଆଣିବ ସେଇଟା ଚୋର କି ତସ୍କର ଛୁଆ ହେଇଥିବ। ଆଉ ଯଦି ଅନାଥ ଆଶ୍ରମର କଥା ସହିଲା। ନାଇଁ ବାବୁ, ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି କି ତାକୁ ଯଦି ଆମ ଘରକୁ ଆଣିବା, ତାକୁ ପାଠ ପଢ଼େଇବା, ମଣିଷ କରିବା ଆଉ ତାକୁ ଆମେ ଭଲ ସଂସ୍କାର ଦେବା। ଏତେ ସଂସ୍କାର ଶିଖିଥିଲୁ ଟି? ତାର ଚାକରାଣୀ ଡାକିଦେଲା ସିଡ଼ି ଉପରେ ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଭଳିଆ କାହିଁ ଦୌଡ଼ୁଥିଲୁ? ଏଇ ମୁଁ ଠିକ୍ ଜାଣିପାରୁଛି। ଆରେ ଏମାନେ ସିନା କେହି ବୁଝିପାରୁନାହାନ୍ତି, ହେଲେ ଶେଷ ବେଳକୁ ଏ କୂଳରେ ପାଣି ଦେବା ପାଇଁ କେହି ରହିବେନି। ନିଜ ରକ୍ତ ଆଉ ପର ରକ୍ତରେ କ'ଣ କିଛି ଫରକ ନାହିଁ? ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା, ରକ୍ତର ସନ୍ତାନଟିଏ ଦରକାର ତ ଠିକ୍ ଅଛି। ଆମ ମେଡ଼ିକାଲ ସାଇନ୍ସରେ ସେସବୁ ସୁବିଧା ଅଛି। ସରଗଟ ମଦର ସାହାଯ୍ୟରେ ଆମେ ଆମ ବଂଶର ଉତ୍ତରାଧିକାରୀଟିଏ ପାରିବା। ଆଉ ସେ ହବ ଆମ ସୂର୍ଯ୍ୟ ଔରସଜାତ ସନ୍ତାନ। ମୁଁ ତ ଠିକ୍ ସେଇଆ ଚାହୁଁଥିଲି। ହଁ ଶୁଣ, ଏଥିରେ ଯଦି ତମେ ମାନେ ବିଫଳ ହୁଅ ତାହେଲେ ତୋତେ ଆଉ ଥରେ ବିବାହ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସବୁବେଳେ ଗୋଟାଏ କଥା ମନେ ରଖିଥିବ, ମୁଁ ହେଲି ତମ ମାଆର ଭାଇ ମାମୁଁ, ମାନେ ଚଗନ ମାମୁଁ। ଯେତେବେଳେ ଯାହା କରୁଛି ଏ ଘରର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ହେଲା। ତମେ ମାନେ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନି, ଯାହା କରିବା କଥା ମୁଁ କରୁଛି। ହେଲେ ମୋତେ ଗୋଟେ ସେମିତିଆ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଦରକାର ଯେ ଛୁଆଟାକୁ ପେଟରେ ରଖିପାରିବ। ମିଳିଯିବେ ଭାଇ, ମୋଟା ଆକାରରେ ଟଙ୍କା ଦେଲେ ସେମିତିକା ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ମିଳିଯିବେ। ହଁ ସତ୍ୟ, ତମେ ସେଇଆ କର। ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି କି ତମେ ପେପରରେ ଆଡ୍ ଦିଅ, ଗୋଟେ ଭଲ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟିଏ ଖୋଜ। ଦେଖ ସେ ଯେତେ ଟଙ୍କା ଚାହିଁବ, ଯାହା ଚାହିଁବ ଆମେ ତାକୁ ଦେବା। ହଁ ଆଉ ଗୋଟେ କଥା କରିବ, ପୁରୀ ଯେଉଁ ଘରଟା ମୋ ନାଁରେ କିଣିଛ, ଦରକାର ପଡ଼ିଲେ ସେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ନାଁରେ ସେ ଘରଟା ବି କରିଦେବ। ନା କ'ଣ କହୁଛ? ଆଉ ସେ ପିଲାଟା ଜନ୍ମ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ଘରର ନୀତି ନିୟମରେ ରହିବ। ପେପରରେ ସିଗ୍ନେଚର କରିବ। ଆଉ ପିଲାଟା ଜନ୍ମ ହେବା ପରେ ସେ ଆମକୁ ହସ୍ତାନ୍ତର କରିବ। କିନ୍ତୁ ସେଟା ବିଶ୍ୱାସ ଯୋଗ୍ୟ ମଣିଷଟିଏ ହେଇଥିବା ଦରକାର। ବାବୁ, ମୁଁ କ'ଣ ଆପଣଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଯୋଗ୍ୟ ନୁହେଁ? ସତ୍ୟା, ତା ମାନେ ତୁ ଆପଣମାନେ ଯଦି ରାଜି ହେବେ ତାହେଲେ ସାନ ବାବୁଙ୍କ ରକ୍ତକୁ ମୁଁ ମୋ ଗର୍ଭରେ ଧରିବି। ତୁ ସତ କହୁଛୁ ସତ୍ୟା? ତୁ ଏତେ ବଡ଼ ନିନ୍ଦା ଅପବାଦ ସହିପାରିବୁ? ଏ ସତ୍ୟା, ତୁ ଶୁଣିପାରିଲୁ ନା? ମାମୁଁ କ'ଣ କହିଗଲେ? ମାମୁଁ କହିଗଲେ ଏ ଘରକୁ ଗୋଟେ ଉତ୍ତରାଧିକାରୀ ଦରକାର। ସେଇଟା ପୁଣି ତୋ ବାବୁଙ୍କ ରକ୍ତର ହେଇଥିବା ଦରକାର। ତା ନହେଲେ ସେ ତୋ ବାବୁକୁ ଅନେକ ଜାଗାରେ ବାହାଘର କରିଦେବେ। ତୁ ତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛୁ ଲୋ ସତ୍ୟା, ତୋ ବାବୁଙ୍କ ଛଡ଼ା ଏ ଦୁନିଆରେ ମୋର ଆଉ କେହି ବି ନାହାନ୍ତି। ଏ ତୋ ବାବୁ ଯଦି ମୋଠୁ ଦୂରେଇ ଯିବେ, ମୁଁ ସତ କହୁଛି ଲୋ, ତୋ ବାବୁକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ଜମା ବି ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ହେଲେ ଏ ସତ୍ୟା, ତୁ ଯାହା ଚାହିଁବୁ, ଯେତେ ଟଙ୍କା ଚାହିଁବୁ ମୁଁ ତୋତେ ଦେବି। ହେଲେ ମୋ ଭାଙ୍ଗି ଯାଉଥିବା ସଂସାରକୁ ତୁ ବଞ୍ଚେଇ ଦେ ଲୋ। ତା ନହେଲେ ତୋ ବାବୁ ଆଣିଟା ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବ। ଆପଣ ସେତେ ବଡ଼ କଥା କୁହନ୍ତୁନି। ସତରେ କ'ଣ ମୋର ଏତେ ବଡ଼ ଭାଗ୍ୟ? କ'ଣ କରି ମୁଁ ତୋତେ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ସତ୍ୟା, ମୁଁ ଜାଣିପାରୁନି। ଏ ସୂର୍ଯ୍ୟ, ଆଜ୍ଞା ମୁଁ ଏବେ ନର୍ସିଂ ହୋମ୍ ଯାଉଛି। ଡକ୍ଟର ସାହୁଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଛି। ଆଜ୍ଞା ଫୋନ୍ କରିବା ମାତ୍ରେ ସତ୍ୟକୁ ନେଇ ପହଞ୍ଚିବୁ। ମୁଁ ଆସୁଛି। ଗୀତା, ଭଗବାନଙ୍କ ଲୀଳା ବଡ଼ ବିଚିତ୍ର। ସେ ପ୍ରତ୍ୟେକ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମଣିଷ ସହିତ ହସରୁର ଲୁଚକାଳି ଖେଳନ୍ତି। এই দেখুন সে আমি কেতে বড় বিপদ দেলে, পুଣି ଆମ ଅଗଣାରେ ହସର ଫୁଲ ଫୁଟାଇ ଦେଲେ। ଖାଲି ଆପଣଙ୍କ ଅଗଣାରେ ହସର ଫୁଲ ଫୁଟିବନି ବାବୁ, ମୋ ଉପରେ ଏ ଶୁଖିଲା ଗଛରେ ଡାଳପତ୍ର କଳିବ, ମୋ ଅବୁଝା ରାଜାର ରାଜସିଂହାସନରେ ବସିବ। ବାବୁଆଣୀ ସେ କହୁଥିଲେ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଯଦି ଓକିଲକୁ ଦିଆଯିବ ତାହେଲେ ଚାକିରିଟା ତାଙ୍କ ପୁଣି ସେ ଫେରି ପାଇପାରିବେ। ଆଲୋ ଏ ପାଗେଳି, ତୁ ମୋ ପାଇଁ ଯାହା କରିଛୁ ଖାଲି 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା କ'ଣ? ତୁ ଏଇଠି ଅପେକ୍ଷା କରିଥା, ମୁଁ ଘର ଭିତରେ ତୋ ପାଇଁ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ନେଇ ଆସିବି। ବାବୁ ଏଇଠି ଥିବୁ। ସତ୍ୟା, ଦେଖିପାରୁଛୁ ତୋ ବାବୁଆଣୀଟା କେତେ ଖୁସି। ଆଜିଠାରୁ ତା ଖୁସି ତୋ ପାଖରେ ବନ୍ଧା ପଇଲା। ତୁ ଚାହିଁଲେ ତୋ ବାବୁଆଣୀଟା ଏମିତି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ହସିବେ, ଆଉ ତୁ ନ ଚାହିଁଲେ ବାବୁ ଆପଣ ସିନା ଆପଣ ରକ୍ତର ସନ୍ତାନକୁ ହରେଇ ଦେବାରେ ଡର, କିନ୍ତୁ ମୁଁ ବା ନିଜକୁ ହଜେଇ ଦେବା ପାଇଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇସାରିଛି। କୋଉ ସାହସରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଠକିଦେବି ବାବୁ? କାହିଁ ବାବୁ?
बाबू मु आपण को केबे भी ठकी देबिनी केबे भी ठकी देबिनी से दिन सीता रावण पाखे थिला बेले निर्द्वंद्व थिले कहीं से जानी प्रभु रामचंद्र पाखु निश्चय आसबे किंतु मो रामचंद्र तो स्वार्थर रावण पाखे बंधा पड़ जाइछन्ते मो मुंड पर आकाश नहीं बाबू मु उड़ेबे केमिति उड़ेबे बो तथापि मोर तो उपरे भरोसा होनी नारी होइतले विश्वास करितांती पुरुष होइतले विश्वास करितांती तू परा माँ जहाँ पाई ता संतान स्वर्ग संपत्ति आहुरी दामिका से संपत्ति लोभरे तोदी लोभग्रस्त हो जाऊ धर्म सहीबनी बाबू मत केबे भी धर्म सहीबनी जो बाबुआणी मत निज सान भौणी भली भल पाती मो पाखे सुख कहते दुख कहते मुझे ठकी देवी बाबू नहीं एमती बोलू मु केबे भी करेबिनी केबे भी मु ठकी देबिनी ए सत्या तते तो बाबुआणीर आखिर लुह देखा जाउछे ना तो बाबूर आखिर लुह तते देखा जाउनी तो बाबूटा पुरुष तो ए सत्या आखिरु लुह छरेबा जेतिकी कष्ट से आखिरु लुह को पलंक पाखरु फेरे नबा ढेर जंत्रणा ढेर जंत्रणा बाबू ए सत्या तो गोटे कथा कहबी जो कथा आज पर्यंत तो बाबुआणी को मु कहनी बाबू एमती की कथा अछि जे आपण आज पर्यंत बाबुआणी के कहि नाते कोत बाबू कौन सी कथा तू कहार की कहबुन तो नहीं बाबू आदौ मु कहबिनी से कथाटा है मु तो बाबुआणी को जीवन ठारू अधिक भल पाए पड़े तो बाबुआणी को नुहे मैं दुनिया छाड़ी देवी दुनिया छाड़ी देवी मु ताको बहुत भल पाए जेबे मु तुमको जेते धरिले भी धरी पारेनी मो हाथ बाहर थिबा तुम सौंदर्य चलो चलो लुचि चली जावा ए जगारू तम हृदय आउ एक निवृत्त स्थान को ओ सॉरी डिस्टर्ब कली बोधे ए सुनो टिके कोणार्कर चित्रटी माने जीवंत हो गलानी कानो किछि सुनिबा को प्रस्तुत नुह माने मु हां मु मते खोजुची हेले तमे ही नाओ तो सेति पई मु मते पाउनी ए कोटी ए हेलो कोटी यस पाई गली किछ कहयो कोन पे इटिक आसी छ हां मु तम पाखु आस्तिली हेले तम मन पाखु नुह मु जानि नथिली जे दिन दी पहरे बड़ बड़ बाबू माने काम वाली सहित नाइट वर्क करंती बोली माने सेक्स मालो कहीं ओ सॉरी फूल जदि पाखुड़ा मिले घर को डाके घर बसवाटा स्वाभाविक ना कौन बाबू मो फूलर वासनाटा खूब चार्मिंग ना बड़ा आश्चर्य ये सत कहले बाड़ मिलूँ चुपचाप आखि सामने चली जाओ कहूँ चली जी सत्या हेले जीवा पूर्वर पदे तमे एक मिसई एक हुओ मोर दुख नहीं हेले एक मिसई तीन हेले मोठू हरामी केही नहीं तमे प्रेम करो रोमांस करो सिनेमा हैंडल धरिक फिल्म देखिबे को जाओ हेले मो ढिला पाई चमर पर अमरावती तुमको देखुबी आ सारा जीवन पाई देखुबी हेले सुनो बाबू मो स्त्री को जमती गर्भवती न करो तुम फिल्म जाओ रोमांस करो सब किसी करो हेले ताकू जमती गर्भवती न करो सुनो बाबू এইটা যেতে শীঘ্র পর্যন্ত একটু বাহার করে দিও। এই লোক কি আমি চিনি কি জানি না
ତାଙ୍କ ସହିତ ମୋର କିଛି ବି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ବାହାର କରିଦିଅନ୍ତୁ, ବାହାର କରିଦିଅନ୍ତୁ ତାକୁ। ସତ୍ୟା ମୁଁ ତୁମ ସ୍ୱାମୀ, ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବାହା ହେଇଛି। ମୁଁ ବି ତମକୁ ଭଲ ପାଇ ବାହା ହେଇଛି ଚନ୍ଦ୍ର। ଭଲ ପାଇଥିଲି, ଆଉ ଏତେ ଭଲ ପାଇଥିଲି ଯେ এই দুনিয়ার কৌশি স্ত্রী তার স্বামীকে কেবে এতে ভালো পাউনথিব। কিন্তু তবে তবে কিন্তু মতো আজ এমিতি ধোকা ଦେଇଛ যে কেହି কেবে কাহাକୁ ବି ଧୋକା ଦେଇ ନଥିବେ। ଚାଲି ଯାଅ, ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ତମେ ଏଠୁ ଚାଲି ଯାଅ, ଚାଲି ଯାଅ ତମେ। ଆରେ ଚାଲି ଯାଅ। ଯାଉଛି ସତ୍ୟା, ଚାଲି ଯାଉଛି। ହେଲେ ମୋ କଥା ଯେମିତି ମନେ ଥାଏ। ଆପଣ ବି ଶୁଣନ୍ତୁ ବାବୁ, ମୋ କଥାଟା ଯେମିତି ଭୁଲି ନ ଯାଅ। ଶୁଣ, ତମ ଟଙ୍କା ଦରକାର ଥିଲା ନା, ମୁଁ ତମକୁ ଟଙ୍କା ଦେବି, କିନ୍ତୁ ତା ପ୍ରତି ବଦଳରେ ମୋର ଯାହା ଇଚ୍ଛା ମୁଁ ସେଇଆ କରିବି। ବୁଲିବି, ଅଏସ୍ କରିବି, ଆଉ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ପିଲା ବି ଜନ୍ମ କରିବି। ମାରିଦେବି ତ ବାବୁଟାକୁ ଏଇଠି ଶେଷ କରିଦେବି, ମାରିଦେବି ଏଇଟା। ଚନ୍ଦ୍ର, আমার শীঘ্র আসো বাবারে, শীঘ্র। শান্তিরে বঞ্চবা পাই দেবেনি, কাহাকে ବି শান্তিরে বঞ্চবা পাই দেবেনি। সে পুଅ ହେଇଥିଲେ ବାପାକୁ ବି କେବେ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବା ପାଇ ଯାଇନାହାନ୍ତି। ସ୍ୱାମୀ ହେଇଛନ୍ତି, এই স্ত্রী ଆଜି ତା ସ୍ୱାମୀର ସଂଜ୍ଞା କ'ଣ ଭୁଲି ଯାଇଛି, ଭୁଲି ଯାଇଛି। ସେ ବୁଝିଗଲି ମୁଁ ତମର ଟଙ୍କା ନାହିଁ ବୋଲି ସେଇଥିପାଇଁ ତମେ ମଦ ପିଇ ପାରୁନ, ଆଉ ମଦ ପିଇ ପାରୁନ ବୋଲି ସେଇଥିପାଇଁ ତମ ମୁଣ୍ଡଟା ଖରାପ ହେଇଯାଇଛି। ତ ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଏବେ ତମକୁ ଟଙ୍କା ଦଉଛି। ବାବା ଏବେ ମୋତେ ଟଙ୍କା ଦିଅନ୍ତୁ। ନିଅ, ଆଉ ଏ ଟଙ୍କାକୁ ନେଇ ସିଧା ମଦ ଭାଟିକୁ ଚାଲିଯିବ, ଆଉ ସେଠି ମଦ ଗୁଡ଼ାକ ପୁରା ଢକ୍ ଢକ୍ କରି ପିଇଯିବ। ଯାଅ ଯାଅ କହୁଛି, ଅରେ ଯାଅ। ଚାଲି ଯାଉଛି ସତ୍ୟା, ଆଉ ତମମାନଙ୍କୁ କେବେ ବି ଡିଷ୍ଟର୍ବ କରିବିନି କି ଏଠି କେବେ ବି ଆସିବିନି। ହେଲେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ କଥା କହିବି ସତ୍ୟା, କାଲିଠୁ ବାପାଙ୍କୁ ଭୀଷଣ ଜ୍ୱର। ପ୍ଲିଜ ତମେ ଏଠୁ ଚାଲି ଯାଅ। ସେ ଜ୍ୱରରେ ବାଉଳି ଚାଉଳି ହଉଥିଲେ, ବାପାର ବୋଲ ବୋଲି ଚିତ୍କାର କରୁଥିଲେ, ଶୋଇପାରିଲେନି। ଦୌଡ଼ ଯାଇ ଯେମିତି ତାଙ୍କ ଗୋଡ଼କୁ ମୋଡ଼ି ଦେଇଛି, କହିଲା ରେ ମା ତୁ କେତେବେଳେ ଆସିଲୁ? ମୁଁ କହିଲି ନାଇଁ ବାପା, ମୁଁ ଚନ୍ଦ୍ର। ସେ ଯେମିତି ମୋ ପାଟି ଶୁଣୁଛନ୍ତି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଚିକି ଉଠି କହିଲେ ବାହାର ଯା କହୁଛି। ମୋ ବୋହୁ ଛୁଇଁଲେ ମୋ ମା ଛୁଇଁଲା ପରି ଲାଗୁଛି, ଆଉ ତୁ ଛୁଇଁଲେ ଗୋଟେ ନଷ୍ଟ ଚରିତ୍ର ଛୁଇଁଲା ପରି ଲାଗୁଛି। ବାହାର ଯା ଏଠୁ, ବାହାର ଯା। চুপচাপ একটু যাও কৌছে, চলে যাও। নলে মু তরুণটাকে তোমার ধক্কা মারি বাহার করে দেবে। যাও, চলে যাও কৌছে, কিন্তু সেই পদ্মে তুমি এক মিশাই এক হুও, নো প্রবলেম। হেলে এক মিশাই তিন হেলে নো এক্সকিউজ।